बॉर्डर का खबर शामिल कंदासीं जिथे अवामी वर्कर्स पार्टी ऐं पूरियत अॻवान सींगार नूनारी जी बाज़ियाबी लाइ STP बॉर्डर पारां कामरेड कादिर बिरोही मुनवर नूनारी असगर नूनारी जी अॻवानी में हथनि में प्ले कार्ड खणी प्रेस क्लब बॉर्डर खां टाउन हॉल ताईं रैली कढी एतिराजी मुज़ाहिरो कयो वियो। एतिराजी मुज़ाहिरे में बॉर्डर शहर मुख़्तलिफ़ तंज़ीमुनि सां वाबस्ता अली रज़ा नूनारी, मंज़ूर अली नूनारी, अकबर गोडड़ाई, मोहम्मद कासिम नूनारी शहरनि समेत नूनारी बिरादरी जे माण्हुनि शिरकत कयो। मौक़े ते अॻवान मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सींगार नूनारी पोरियतुनि जो बांह ॿेली ऐं ॾुखनि सुखनि जो साथी हो। उनखे खंभियो वियो आहे, अलबत्ता पोरियतुनि जे हक़नि ऐं संदन आवाज़ खे दॿायो वियो आहे। हिन चयो त चादर ऐं चौधी वारे जो तक़दुस पामाल करे कंहिंजे घर में घिड़णु हिकु अज़ीम गुनाह आहे। कामरेड सींगार जेकॾहिं को ॾोह कयो आहे त खेसि कोर्ट में पेश करे संदन मथां ॾोह साबित कयो वञे। हिननि वधीक चयो त कामरेड सींगार नूनारी जी मुबैना खमजण बाद संदसि ॿुढड़ी अमड़ ऐं वनी रोडनि ते सरापा एहतिजाज बणियल आहिनि। कामरेड सींगार नूनारी जूं वाटूं वाझाए रहिया आहिनि। संदसि औलाद खे उसीड़ो आहे त सींगार नूनारी खे पंहिंजे कुलनि ते खणी ईद ते घुमाईंदो। आख़िर में हिननि सिंध हुकूमत, सिंध हाई कोर्ट समेत कानून जे आला इदारनि खां मुतालबो कंदे चयो त पोरियत अॻवान सींगार नूनारी खे आज़ादु करे संदसि घर भातियुनि ऐं सिंध जे पोरियतुनि में पखिड़ियल बेचैनी ख़तमु कई वञे। ईद जे मौक़े ते सिंध खे सिंध जो सींगार वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंध न्यूज़ वेब।